बरगढ़ जिला बरपाली अंचल पुलिस विपुल परिमाणर कफ सिरप जबत करिछि। पुलिस बरपाली रामपुर रास्तार बारंगपाली पोल निकट बुधवार संध्यारे गाड़ी जांच करुथिबा बेले एक स्विफ्ट डीजाई कारु विपुल परिमाणर एसकोफ कफ सिरप एवं नाइट्रोसन बटिका जबत करिथिला। कफ सिरप चोराचारण करुथिबा अभियोग रे 4 जन को गिरफ्त करा जायछि। सेमानंकठारु व्यवहृत गाड़ी सह 4टी मोबाइल फोन और 52,340 टंका नगद जबत करा जायछि। बरगढ़ जिला एसपी निर्देश क्रमे एसटीपी और दीपक कुमार गोछायत तत्वावधान में बरपाली आईआईसी रोजालिन पटेल नेतृत्व में यह चढ़ाऊ करा जायथिला। गुरुवार बरपाली थाना रे बरगढ़ एसडीपी द्वारा आयोजित एक सांबादिक सम्मेलन में यह प्रकाश करा जायछि। गत 2 दिन पूर्व पुलिस बरपाली विपुल परिमाणर कफ सिरप और निशा बटिका जबत करिथिला। जिला पुलिस एक कफ सिरप चोराचालान रोकिबा पई अधिक सक्रिय हेबाकू साधारण रे दाबी हेउछि। रिलायबल सोर्स रे इंफॉर्मेशन मिलितला जे ओडे स्विफ्ट डिजायर गाड़ी जार रजिस्ट्रेशन नंबर होछि ओडी 17U9543 रे कफ सिरप चालान होछि। एसपी सर निर्देश से गोटे स्पेशल टीम गठन होइतला। इंस्पेक्टर रोजालिन पटेल टीम नेतृत्व नेथिले एवं मु सुपरवाइज करथिली। काली आमे 6:30 बेले बारंगपाली ब्रिज पाखरे नाका लगैथिलु एवं गाड़ी मानन को चेकिंग करथिलु। वेरिफिकेशन रे हमकु से स्विफ्ट डिजायर गाड़ी टिके ओवर स्पीड रे क्रॉस करथिला। एनीवे आमे ताको चेस करी डिटेन करी कलु। वेरिफिकेशन करिवारु आमे सेठु प्राय 800 बोतल कफ सिरप 4 जनकर आक्यूजन आम डिटेन कलु अप्रिहेंड कलु। से पर्सनाल सर्च कलु आमको 52,340 टका से मिलला और 4 जनकर 4टा मोबाइल सीज होती। नाइट्रोसन 10 टैबलेट 20 टैबलेट मिली। बरपाली पद्मलोचन संघ रिपोर्ट संवाद डिजिटल।